ହ୍ୟାଲୋ ପିଲାମାନେ, ଆପଣମାନଙ୍କର ପ୍ରିୟ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲ୍ ବୁଝିବା ଆଶକୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ। ଆଜି ଆମେ ତୁମ ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀ ଗଣିତ ପ୍ରକାଶ ବହିର ଘାତର ଖେଳ ଚାପ୍ଟରର ନିଜେ କରି ଦେଖ ଦୁଇ ପେଜ୍ ନମ୍ବର 44 ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ଠିକ୍ ଅଛି, କୋଶ୍ଚିନ୍ ଗୁଡ଼ିକ କରିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ତୁମକୁ କହି ରଖେ, ପୂର୍ବ ଭିଡ଼ିଓ ଗୁଡ଼ିକ ଯେଉଁମାନେ ଦେଖିନାହଁ ଡିସ୍କ୍ରିପ୍ସନ୍ରେ ଲିଙ୍କ୍ ସେୟାର କରିଛି, ଲିଙ୍କ୍କୁ କ୍ଲିକ୍ କରି ଭିଡ଼ିଓ ସବୁ ଦେଖିପାରିବ। ନଚେତ୍ ହୋମ୍ ପେଜ୍କୁ ଯାଇ ପ୍ଲେଲିଷ୍ଟକୁ କ୍ଲିକ୍ କରି ତୁମେ ଭିଡ଼ିଓ ସବୁ ଦେଖିପାରିବ। ପ୍ଲେଲିଷ୍ଟର ନାମ ହେଉଛି କ୍ଲାସ୍ 8 ନ୍ୟୁ ବୁକ୍। କ୍ଲାସ୍ 8 ନ୍ୟୁ ବୁକ୍। ତାହେଲେ ଆଉ ଡେରି ନକରି ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା। ଆଚ୍ଛା, ଫାର୍ଷ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଖିବା। ଆଚ୍ଛା ପିଲାମାନେ, ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 1। 2ର ଘାତ 224 ହରଣ 4ର ଘାତ 32 ମାନର ଏକକ ସ୍ଥାନରେ ଥିବା ଅଙ୍କଟି କେତେ? ଏକକ ସ୍ଥାନରେ ଥିବା ଅଙ୍କଟି କେତେ ଆମେ ଆଣିବା। ଏଠି ଦେଖ ପିଲାମାନେ, 4 ବଦଳରେ 2ର ସ୍କୋୟାର ପକାଇବା। ଆଚ୍ଛା, ତାହେଲେ ଲେଖିବା କ'ଣ? 2ର ଘାତ 224 ହରଣ 4ର ଘାତ 32 ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 2ର ଘାତ 224 ହରଣ 4 ବଦଳରେ ପକାଇବା 2ର ସ୍କୋୟାରର ଘାତ 32 ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 2ର ଘାତ 224 ହରଣ 2ର ଘାତ 2କୁ 32କୁ ଗୁଣିଦେବା, କେତେ ହେଲା? 64। ତାହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖ ପିଲେ, ଆଧାର ଦୁଇଟି ସମାନ ଅଛି, ଘାତ ଆମର ଅଛି, ଘାତ ଦୁଇଟିକୁ କ'ଣ କରିବା? ହରଣ କଲେ ଘାତ ଦୁଇଟିକୁ ମାଇନସ୍ କରିବା। 2ର ଘାତ 224 ମାଇନସ୍ 64 ହେଇଗଲା ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ 2ର ଘାତ 160। 224ରୁ 64 ମାଇନସ୍ କର, କେତେ ଆସିଲା? 160। ବର୍ତ୍ତମାନ ପିଲାମାନେ, ଏ ଯେଉଁ 2ର ଘାତ 160 ଆସିଲା, ଏ 2ର ଘାତ 160ର ଏକକ ସ୍ଥାନର ଅଙ୍କଟି କେତେ ଆମେ ଆଣିବା। ତାହେଲେ କେମିତି ଜାଣିପାରିବା? ଦେଖ ପିଲାମାନେ, 2ର ଘାତ ଯଦି 1 ହେଲା କେତେ ଆସିବ? 2। 2ର ସ୍କୋୟାର କେତେ? 4। 2ର କ୍ୟୁ କେତେ? 8। ଏମିତି 2ର ଚତୁର୍ଥ ଘାତ 2ର କେତେ ହେବ? 16। 2ର ପଞ୍ଚମ ଘାତ 32। 2ର ଷଷ୍ଠ ଘାତ 32 ଦୁଣେ 64। ତାହେଲେ ଦେଖ ପିଲେ, ଏକକ ଘରର ଅଙ୍କ ଯାକ କ'ଣ ଆସୁଛି? 2, 4, 8, 6, ତାପରେ 2, ଆଉ ଥରେ 4, 8, 6 ଏମିତି ଚାଲିବ। 2, 4, 8, 6, 2, 4, 8, 6 ଏମିତି ଚାଲିବ। ତାହେଲେ 160 ଘାତ ଅଛି, ମାନେ କେତେ ଆସିବ ଆମେ କେମିତି ଜାଣିବା? ଦେଖ, ବହୁତ ସହଜ ଉପାୟ ତୁମକୁ ମୁଁ ବତେଇ ଦେଉଛି। ଘାତଟିକୁ ଦେଖିବ, ସେ ଘାତକୁ ଯେତେ ଅଛି, ଘାତ 160 ଅଛି, 160କୁ କ'ଣ କରିବ? 4ରେ ବିଭକ୍ତ କରିବ। 4, 1, 2, 3, 4, 4ଟି ଅପସନ୍ ଅଛି ଆମର। 2 ଆସିବ, ନହେଲେ 4, 8, 6 ଏମିତି ଆସିବ। ହେଲେ 4ରେ ଯଦି ବିଭକ୍ତ କଲ, ତାହେଲେ ଇଏ ଯଦି ବିଭାଜ୍ୟ ହେଇଗଲା, 4 ଚଉକୁ 16, 0, 4 0 0, ଭାଗଶେଷ ଆସିଲା 0। 4ରେ ବିଭକ୍ତ ହେଇଯାଉଛି। ଯଦି 4ରେ ବିଭକ୍ତ ହେଇଯାଉଛି, ତାହେଲେ ଏକକ ଘରର ଅଙ୍କଟି କେତେ ଆସିବ? 6 ଆସିବ। ବୁଝିପାରୁଛ ନା ନାହିଁ? ଏକକ ଘରର ଅଙ୍କ 6 ଆସିବ। ଯଦି ଏଠି ଯଦି କହିଲ, ଏଠି ଯଦି 160 ବଦଳରେ 162 ଥାନ୍ତା, ତାହେଲେ କେତେ ଆସିଥାନ୍ତା? 4 ଚଉକୁ 16, ଇଏ କେତେ? 2, 4 0 0, ଭାଗଶେଷ 2 ରହିଲା। ହେଲେ ଭାଗଶେଷ ଯଦି 2 ରହିଲା, ତାହେଲେ ଦ୍ୱିତୀୟ ଅଙ୍କଟି ଦେଖ କେତେ ଆସିଲା? 4 ରହିବ। ଭାଗଶେଷ 1 ରହିଲେ ଏକକ ଘରର ଅଙ୍କଟି 2 ରହିବ। ଭାଗଶେଷ 2 ରହିଲା ମାନେ ଏକକ ଘର ଅଙ୍କଟି 4 ରହିବ। ଭାଗଶେଷ 3 ରହିଲେ ଏକକ ଘର ଅଙ୍କଟି 8 ରହିବ। ବୁଝିହେଲା ନା ପିଲାମାନେ? ହେଲେ ଏଇଠି ଯଦି ଘାତ ତୁମର ଏକ୍ଜାମ୍ରେ ଏମିତି କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିଥିବ, ଯଦି ଘାତ ଯଦି 160 ବଦଳରେ ଆଉ କିଛି ଆସିଲା, ତାହେଲେ ତୁମେ ଏମିତି କରିପାରିବ। 4ରେ ବିଭାଜ୍ୟ କରିବ, 4ରେ ଭାଗ କରିବ। ଯାହା ମାନେ ଭାଗଶେଷ ଯଦି 1 ରହିଲା, ତାହେଲେ ଏକକ ଘର ଅଙ୍କଟି କେତେ ହେବ? 2 ହେବ। ଭାଗଶେଷ 2 ରହିଲେ ଏକକ ଘର ଅଙ୍କଟି 4 ହେବ। ଭାଗଶେଷ 3 ରହିଲେ ଏକକ ଘର ଅଙ୍କଟି 8 ରହିବ। ଯଦି ଭାଗଶେଷ କେବେ ହେଲେ 4 ରହିବ କି? 4ରେ ଭାଗ କରୁଛ ନା, ଭାଗଶେଷ 4 ରହିବନି।
ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ବୁଝିଗଲ। ବର୍ତ୍ତମାନ ତୁମେ ଲେଖିଦିଅ ଯେହେତୁ 160 4 ଦ୍ୱାରା ବିଭାଜ୍ୟ ତେଣୁ ସଂଖ୍ୟାଟିର ଏକକ ଘର ଅଙ୍କଟି 6 ହେବ। ହେଲା। ଆଚ୍ଛା ନେକ୍ସଟ ଦେଖିବା क्वेश्चन नंबर 2। क्वेश्चन नंबर 2 गोटे पात्र में 5टी बोतल अच्छी प्रतिदिन गोटे नुआ पात्र अणाଯାଉଥାଏ 40 दिन पर ସେଥିରେ କେତେ नुआ बोतल थिबो। अच्छा पिला माने गोटे पात्र रे अच्छी केतुटा बोतल 5टी बोतल 3 4 5 5टी बोतल अच्छी ता अर्थ ये पात्रटी गोटे गोटे पात्र गोटे दिन अणा होची ता अर्थ केतोटी बोतल नुआ बोतल अणा जाउची 5टी नुआ बोतल। ताहले आमे लेखिबा गोटे पात्र रे थिबा बोतल संख्या 5टी प्रतिदिन अणा जाउथिबा नुआ बोतल प्रतिदिन अणा जाउथिबा नुआ बोतल 5टी। देयरफॉर 40 दिन रे अणा जाइथिबा नुआ बोतल संख्या अणा जाइथिबा नुआ बोतल संख्या इज इक्वल 40 गुणन 5 इज इक्वल 200 लिखिबो। देयरफॉर पिला माने देखो ये 5टी बोतल अच्छी ये 5टी मिसेले आमर 205टी बोतल हेबो किंतु एठी क्वेश्चन रे देइची कोन केतोटी नुआ बोतल थिबो केतोटी नुआ बोतल केते नुआ बोतल थिबो बोली पचारची तेणु आमर लिखिबा देयरफॉर 40 दिन पर 200टी नुआ बोतल थिबो। हैला हेगला आंसर आसीगला। नेक्स्ट देखिबा क्वेश्चन नंबर 3। निम्नरे दिया जाइथिबा संख्या को 2 किंबा अधिक घातांकर गुणफल भाव रे 3टी भिन्न उपाय रे लेख एवं घातांक गुड़िक जेकोसी पूर्ण संख्या होई परिवो। घातांक गुड़िक जेकोसी पूर्ण संख्या होई परिवो। ताहले देखो पिला माने देइची हमर कोन 64 रो क्यूब देइची 64 रो क्यूब को आमे एम्ति लेखिबा एम्ति कि से जेकोसी पूर्ण संख्या हेइथिबो किंबा 3टी उपाय रे आमे लेखिबा 2 किंबा अधिक घातांकर गुणफल रूप में लिखिबा 64 को आमे 64 बदल रे कोन लिखि परिबा 4 चौक 16 चौक 64 4 रो क्यूब बोल लिखि परिबा 64 बदल रे 4 रो क्यूब लिखिले तापरे तार क्यूब देले ताहले केते हला ए घात दीटा को कोन करिवा गुणी दबा 9 हे गला 4 रो घात 9 एमती लिखि परिबा हमें 4 रो घात 9 को 4 मिसाण 5 लिखि परिबा 4 + 5 9 बदल रे हमें कोन लिखिले 4 + 5 इज इक्वल टू कोन हला 4 रो घात 4 इंटू 4 रो घात 5 दुईटी घातर गुणफल रूपे आम प्रकाश कर पारे पुणी आउ केमती कर परिबा देखो एमती भी आम कर परिबा 4 रो घात 9 को आम भांगी लिखि परिबा 2 मिसाण 3 मिसाण 4 एमती लिखि परिबा हेले 4 रो घात 2 गुणन 4 रो घात 3 गुणन 4 रो घात 4 एमती भी लिखि परिबा। अच्छा अच्छा पिला माने आउ केमती लिखि परिबा हमें 64 रो घात 3 समान 64 रो घात 3 बदल रे हमें 2 मिसाण 1 लिखि परिबा 64 रो घात 2 गुणन 64 रो घात 1 एमती भी लिखि परिबा। आउरी अनेक प्रकार आमे
लिखिपर। अच्छा नेक्स्ट देखिए। अच्छा 192 टू दी पावर 8 इज इक्वाल टू 192 बदल आम कौन लिखिपर 2 घात 6 इंटू 3 192 को एमती भांगी दियो मौलिक गुणनीयक मानकर गुणफल रूपे प्रकाश कर 192 को केते 2 रे जीव 2 नु 18 2 6 12 पुणी 2 रे 2 चौक 8 2 8 16 पुणी 2 रे 2 24 पुणी 2 रे जीव 12 12 दुणे 24 2 16 12 2 3 6 एमती आम लिखिपर केतोटी 2 अच्छी देख पिला माने एठे 1 2 3 4 5 6 6टी 2 अच्छी हेल्ले 2 रो घात कौन लिखिपर आम 2 रो घात 6 गुणन 3 रो घात 1 192 बदल एति लिखिल ता ऊपर घात दब 8 2 रो घात 6 तार घात पुणी 8 इंटू 3 रो घात 8 केते आसिला 848 गुणन 3 रो घात 8। अच्छा पिला माने आउ गोटे प्रकार आम लिखिपर कौन लिखा 2 रो घात ए 3टी को नहीं जावा 2 रो घात 3 2 रो घात 3 इंटू ये 2 दुणे 4 दुणे 8 8 लिखिदेले 6टी 2 रु 3टी 2 2 रो घात 3 लिखिदेवा आउ 3टी 2 को आम गुणन करी 8 लिखिदेले पुणी गुणन 3 ये पूरा होल केते आसीबो 192 बदल आम एति लिखिले बुझीपारछ ना नाई तार घात अच्छी केते 8 8 लिखा ना नाई घात 8 ये 8 लिखिले इज इक्वाल टू 2 रो घात 3 तार घात 8 2 रो घात 3 पुणी तार घात 8 पुणी 8 रो घात केते हबो 8 रो घात 8 गुणन 3 रो घात पुणी 8 केते आसिला 2 रो घात 8 3 केते हला 24 इंटू 8 रो घात 8 गुणन 3 रो घात 8। अच्छा 2 प्रकार है आउ गोटे प्रकार आम लिखिपर एठे इरेज कर दूची पिला माने लिखिदेल तुम्हें 192 रो घात केते अच्छी 8 अच्छी 5 मिशाण 3 लिखिदेवा 8 बदल 192 रो घात 5 होगला गुणन 192 रो घात 3 होगला ये तुम्हें सूत्र तुम्हें जाच पिला माने ये जो सूत्र प्रयोग कर आम सब लिखिले ए टू दी पावर m प्लस n बोले केते होची ए टू दी पावर m गुणन ए टू दी पावर n यही सूत्र को प्रयोग कर आम ये सब समाधान कले। अच्छा बुझीगला पुणी 3 नंबर बिट 3टा करवा एठी 31 रो घात -5 जो लिखाई यहाँ 32 हम 32 रो घात -5 ताहले देख बिट 3टा 32 रो घात -5 इज इक्वाल टू केते हम 32 बदल रे कौन लिखिपर आम 32 2 16 पुणी 2 8 16 2 चौक 8 2 दुणे 4 हेल्ले 5टी 2 रो गुणफल आम कौन कर 2 रो घात 3 गुणन 2 रो घात 2 एमती लिखिपर तार घात -5 इज इक्वाल टू 2 रो घात 3 तार घात 5 -5 गुणन 2 रो घात 2 तार घात -5 इज इक्वाल टू कौन है 2 रो घात -15 इंटू 2 रो घात -10 आउ केमती लिखिपर पिला माने आमे एमती मध्य लिखिपर 32 बदल रे कौन लिखिपर 2 रो घात 4 एमती लिखिपर 2 रो घात 4 गुणन 2 रो घात 1 2 रो घात 5 को 32 माने केते 2 रो घात 5
2 घात 5 को एमती आम लिखिपर 32 बदल तार घात केते अच्छी -5 लिखिले इज इक्वाल टू 2 घात 4 पुणी तार घात -5 गुणन 2 घात 1 तार घात -5 इज इक्वाल टू 2 घात केते हला 5 को 20 -20 होगला गुणन 2 घात -5 दुई प्रकार होगला आउ गोटे प्रकार आम लिखा आउ कौन लिखिपर अच्छा पिला माने एठी देख मु इरेज कर दूची आउ गोटे प्रकार लिखिपर आम कौन लिखिपर इज इक्वाल टू 4 गुणन 8 घात केते -5 इज इक्वाल 4 घात -5 गुणन 8 घात -5 एमती मध्य आम लिखिपर आउरी अनेक प्रकार आम लिखिपर होगला। नेक्स्ट जीवा क्वेश्चन नंबर 4 निम्न दि जाइथिबा प्रत्येक उक्ति को परीक्षा कर एवं केउ गुड़िक सर्वदा सत्य बेले बेले सत्य किंबा आदौ सत्य नुहे निर्णय कर तुमर जुक्ति को वर्णना कर। अच्छा पिला माने केउटी सर्वदा सत्य होबो केउ उक्ति बेले बेले सत्य केउटी आदौ सत्य नुहे आम देखैबा एवं सेगुड़िकर जुक्ति सहित आम वर्णना करवा। ठीक अच्छे प्रथमटा देखा घन संख्या गुड़िक मध्य वर्ग संख्या अटंती घन संख्या गुड़िक आमर वर्ग संख्या अटंती देख घन संख्या आम जदि नबा जेकोसी घन संख्या गोटे 4 घन नबा 4 घन संख्या केते 4 चौ 16 64 64टा मध्य गोटे वर्ग संख्या 64 के कार वर्ग 8 वर्ग तेणु घन संख्याटा वर्ग संख्या हो पारुची ना नहीं किंतु सबु घन संख्या वर्ग संख्या हम कि 5 घन जदि नबा 5 5 25 इंटू 5 केते हला 125 125टा कौन गोटे वर्ग संख्या कि नुह सेमती आम जदि 7 घन नबा ताले सी भी गोटे घन वर्ग संख्या नुह जेकोसी घन संख्या गोटे वर्ग संख्या हो न पारे तेणु घन संख्या गुड़िक मध्य वर्ग संख्या अटंती ये उक्ति बेले बेले सत्य हो पारे सब बेले सत्य नुहे। अच्छा ये लिखा आम बेले बेले सत्य ये तुम्हें कारण कौन लिख पिले लिख 4 घन 1 वर्ग संख्या किंतु 5 घन केते 5 घन 125 एक वर्ग संख्या नुह तेणु यह बेले बेले सत्य अटे। अच्छा लिखने लो पिला माने नेक्स्ट देखिवा क्वेश्चन नंबर 2 चतुर्थ घातांक विशिष्ट संख्या गुड़िक मध्य वर्ग संख्या अटंती चतुर्थ घातांक विशिष्ट संख्या गुड़िक वर्ग संख्या अटंती ठीक ना भूल आम देखिबा पिला माने चतुर्थ घातांक संख्या गुड़िक निश्चित भाव वर्ग संख्या हम ना नहीं जार घात 4 अच्छी मनकर ए फोर्थ लिखिले ए रो घात केते अच्छी 4 अच्छी ताकू 4 बदल आम ए रो स्क्वायर लिखिपर वर्ग संख्या हम ना नहीं तेणु ये आम लिखा सर्वदा सत्य सर्वदा सत्य लिखा उत्तर आम उक्ति सर्वदा सत्य कारण उक्ति सर्वदा सत्य अटे कारण जेकोसी जेकोसी संख्यार चतुर्थ घात को ता अर्थ मनगर संख्याटी जदि ए नबा ए रो चतुर्थ घात को आमे ए रो
ବର୍ଗର ବର୍ଗ ରୂପେ ଲେଖିପାରିବା। ତେଣୁ ମନେକର ଯେ ଏ ବଦଳରେ ଆମେ 3 ନେଲେ, 3ର ଚତୁର୍ଥ ଘାତ ଯାହା 3ର ବର୍ଗର ବର୍ଗ ତାହା। 3ର ବର୍ଗ କେତେ? 9। 9ର ସ୍କୋୟାର ଯାହା 3ର ଚତୁର୍ଥ ଘାତ ସେୟା। 3ର ଚତୁର୍ଥ ଘାତ କେତେ? 81। 9ର ସ୍କୋୟାର ମଧ୍ୟ 81। ବୁଝିପାରୁଛ ନା ନାହିଁ? ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 3, ବିଟ୍ 3। ଗୋଟିଏ ସଂଖ୍ୟାର ପଞ୍ଚମ ଘାତ ସେହି ସଂଖ୍ୟାର ଘନ ଦ୍ୱାରା ବିଭାଜ୍ୟ। ଗୋଟିଏ ସଂଖ୍ୟାର ଯଦି ପଞ୍ଚମ ଘାତ ନେଲେ ସେହି ସଂଖ୍ୟାର ଘନ ଦ୍ୱାରା ବିଭାଜ୍ୟ ହେବ ନା ନାହିଁ? ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ହେବ। ଲେଖିବ ଉକ୍ତିଟି ସର୍ବଦା ସତ୍ୟ, କାରଣ ଯେକୌଣସି ସଂଖ୍ୟାର ପଞ୍ଚମ ଘାତ, ମନେକର 2ର ପଞ୍ଚମ ଘାତ ନେଲେ, 2ର ପଞ୍ଚମ ଘାତକୁ ତାର ଘନ ଦ୍ୱାରା ଆମେ ଯଦି ବିଭାଜ୍ୟ କରିବା ତାହେଲେ ହେବ ନା ନାହିଁ? ଦେଖ 2ର ପଞ୍ଚମ ଘାତ ମାନେ 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 2 ଗୁଣନ 2, 5ଟି 2ର ଗୁଣଫଳ ବାଇ 3ଟି 2ର ଆମେ ଗୁଣଫଳ ଲେଖିଲେ। 3ଟି 2ର ଗୁଣଫଳକୁ 3ଟି 2 କଟିଗଲା। ଆଉ କେତେ ଆସିଲା ଆମର? 2ର ଘାତ 2 ଆସିଲା। ଏମିତି ମଧ୍ୟ ଆମେ ଲେଖିପାରିବା 2ର ଘାତ 5 ଫେଡ଼ାଣ 3। 5 ଫେଡ଼ାଣ 3 ଇଜିକାଲ୍ ଟୁ କେତେ? ଏ ଯେଉଁ ସୂତ୍ରଟି ଅଛି ଆମର a⁴m, ଆମର ସୂତ୍ରଟି ଅଛି ଜାଣିଛ ନା ନାହିଁ? a⁴m ବାଇ a⁴n ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ a⁴m - n। ହେଲେ 5ରୁ ଆମେ 3 ମାଇନସ୍ କଲେ କେତେ ଆସିବ? 2 ଆସିବ। ତେଣୁ ଉକ୍ତିଟି ସର୍ବଦା ସତ୍ୟ। ସର୍ବଦା ସତ୍ୟ। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର IV। ଦୁଇଟି ଘନ ସଂଖ୍ୟାର ଗୁଣଫଳ ଏକ ଘନ ସଂଖ୍ୟା ଅଟେ। ଇଏ ବି ଠିକ୍ ସର୍ବଦା ସତ୍ୟ। ଏଠି ଏଇ ଉକ୍ତିଟି ମଧ୍ୟ ସର୍ବଦା ସତ୍ୟ। ଲେଖିବ ଉକ୍ତିଟି ସର୍ବଦା ସତ୍ୟ। କାରଣ ଦେଖ ଦୁଇଟି ଘନ ସଂଖ୍ୟାର ଗୁଣଫଳ, ଦୁଇଟି ଘନ ସଂଖ୍ୟା ଆମେ ନେବା। ମନେକର 2ର ଘାତ 3 ଇଣ୍ଟୁ 3ର ଘାତ 3। 2ର ଘାତ 3 ଗୁଣନ 3ର ଘାତ 3 ଇଜିକାଲ୍ ଟୁ 2କୁ ଆମେ 3କୁ ଗୁଣନ କରି ହୋଲ୍ ଘାତ 3 ଲେଖିପାରିବା ନା ନାହିଁ? ଏହି ସୂତ୍ର ଅନୁସାରେ ଆମେ ଯେଉଁ ସୂତ୍ର ପାଇଛେ a⁴m ଗୁଣନ b⁴m ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ ab ର ଘାତ m। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର V। ବିଟ୍ V। q⁴46 ସଂଖ୍ୟାଟି ଉଭୟ ଚତୁର୍ଥ ଘାତାଙ୍କ ଏବଂ ଷଷ୍ଠ ଘାତାଙ୍କ ଅଟେ। q ଏକ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ଅଟେ। qଟା ଯଦି ଗୋଟେ ମୌଳିକ ସଂଖ୍ୟା ହେଲା ତାର ଘାତାଙ୍କ କେତେ ଅଛି? 46। ସଂଖ୍ୟାଟି ଉଭୟ ଚତୁର୍ଥ ଘାତାଙ୍କ ଏବଂ ଷଷ୍ଠ ଘାତାଙ୍କ ଅଟେ ବୋଲି ଦେଇଛି। ଚତୁର୍ଥ ଘାତାଙ୍କ ଏବଂ ଷଷ୍ଠ ଘାତାଙ୍କ ହେବାକୁ ଥିଲେ ତାହାର ଘାତଟି 4 ଏବଂ 6ରେ ବିଭାଜ୍ୟ ହେବା ଦରକାର। ବୁଝିପାରୁଛ ନା ନାହିଁ? q⁴46 ଲେଖା ହେଇଛି। ଯେହେତୁ 46 ବା 46 4 କିମ୍ବା 6 ଦ୍ୱାରା ବିଭାଜ୍ୟ ନୁହେଁ। ବିଭାଜ୍ୟ ନୁହେଁ। 4 ଆର ଗୁଣନୀୟକ 4 ନୁହେଁ କି 6 ନୁହେଁ। ତେଣୁ 4 କିମ୍ବା 6ରେ ବିଭାଜ୍ୟ ନୁହେଁ। ତେଣୁ ଇଏ ଚତୁର୍ଥ ଘାତାଙ୍କ କିମ୍ବା ଷଷ୍ଠ ଘାତାଙ୍କ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। q⁴46କୁ ଆମେ କେମିତି ଲେଖିପାରିବା? q⁴23 ହୋଲ୍ ଘାତ 2 ଏମିତି ଲେଖିପାରିବା। ତାହେଲେ କୌଣସି ସଂଖ୍ୟାର ଗୋଟେ ବର୍ଗ ହୋଇପାରିବ, କିନ୍ତୁ ଇଏ ଚତୁର୍ଥ ଘାତ କିମ୍ବା ଷଷ୍ଠ ଘାତ ହୋଇପାରିବ ନାହିଁ।
लिखिबो उक्तिटी आदौ सत्य नुहे। अच्छा सरीगला ताहले आमर नेक्स्ट देखिबा क्वेश्चन नंबर 5 कोन देइछि। अच्छा पिला माने वर्तमान देखिबा क्वेश्चन नंबर 5। निम्न राशि गुडी को सरल कर एवं घातांकीय रूप रे लेख। आमे घातांकीय रूप रे लेखिबा सरल करी। अच्छा पिला माने जे माने चैनल रे नुआ अछो चैनल को सब्सक्राइब करी पाखर थिबा नोटिफिकेशन ऑल बेल को दबाई दियो जा फल मोर आगामी वीडियो रो नोटिफिकेशन तुम माने पाई परियो एवं वीडियो गुडी को देखि परियो। ताले जदि चैनल को लाइक करिनो ताले लाइक टे कर दियो। देखो पिला माने आई नंबरटा कोन 10⁻² इंटू 10⁻5 आकु कौन करिबा दुईट जाय आधार समान अच्छी माने कौन करिबा आमे ताकू घात दुईटी को मिसई दबा। 10 रो घात केता हबो -2 प्लस -5 ये प्लस माइनस कौन हो गला माइनस हो 10 रो घात -2 -5 इज इक्वल 10 रो घात -7 एमती आमे लिखि परिबा। अच्छा नेक्स्ट देखिबा बिट 2 5 टू द पावर 7 5 टू द पावर 4 इज इक्वल टू 5 रो घात 7 -4 इज इक्वल टू केता आसिला 5 रो घात 7 रु 4 गले केते 3 उत्तर आसिला हमर 5 रो घात 3। पुणी देखिबा बिट 3 डा कोन 9 रो घात -7 हरण 9 रो घात 4 इज इक्वल टू 9 रो घात -7 फेड़ान 4 इज इक्वल केता हबो 9 रो घात -4 माइनस सॉरी इठी -7 हबो -7 -4 केता हला -11। अच्छा पुणी बिट आईवी डा देखो आईवी कौन देछि 13 रो घात -2 तार घात पुणी -3 इज इक्वल टू केता हबो 13 रो घात -2 गुणन -3 -2 को -3 रे आम गुणन करले केता आसीबो 13 रो घात माइनस माइनस गुणन करले केते प्लस हे गला +6। अच्छा 13 रो घात 6। अच्छा पिला माने एठी मु आईटा को इरेज कर दउची एठी मु कर दउची देखिनियो। अच्छा भी नंबरटा देखो एठी लिखि दउची इज इक्वल टू एम रो घात केते 5 एन रो घात 12 पुणी एम रो घात कौन हो खोली दबा एटा को ब्रैकेट टा को खोली दबा एम रो घात 9 हे गला एन रो घात 9 एम जाकू गोटे पोखा कर दबा पुणी एन जाकू गोटे पोखा कर दबा ताले केते हबो देखो एम रो घात 5 इंटू एम एन सॉरी एम रो घात 9 गुणन एन रो घात 12 इंटू एन रो घात 9 इज इक्वल टू ये एम रो घात 5 एम रो घात 9 केते हबो एम रो घात 5 प्लस 9 सेमती एन रो घात कौन है 12 प्लस 9 12 प्लस 9 इज इक्वल एम रो घात 14 एन रो घात 12 9 केते हला 21 एति हला हमरो आंसर। अच्छा 5 नंबरटा सरीगला पिला माने नेक्स्ट जीवा क्वेश्चन नंबर 6। क्वेश्चन नंबर 6 जदि 12 रो स्क्वायर इज इक्वल टू 144 तेबे निम्नलिखित परिप्रकाश गुड़िकर मान केते हेबो। ताले देखो पिला माने केमदी करिवा आमे तुमे दशमिक भग्नांश गुणन जदि जानिछ ताहले ए सब जिंस तुमे करि परिवो सहजरे 1.2 रो घात 2 1.2 रो स्क्वायर केते हबो 1.2 मल्टीप्लाई 1.2 इज इक्वल टू
तुम्हें दशमिक संख्या उठे दब एठी केते अछि दशमिक संख्या किछि नाही माने केते अछि 12 अछि 12 अछि 12 बार मल्टीप्लाई कले केते आसीबो 144 144 लिखिदेल तापर दशमिक पर गोटे अंक अछि एठी भी दशमिक पर गोटे अंक अछि ता अर्थ दशमिक दुईटी अंक छाड़ी दशमिक टोपाटा तुम दब गोटे संख्यार शेष में ये दशमिक अच्छी दुईटी स्थान एपटू आसो बुझला ताहले दशमिक पर दुईटी अंक रही दशमिक पर गोटे अंक अच्छी ये दशमिक पर गोटे अंक अच्छी तुम गुणन कलापर दशमिक पर दुईटी अंक र1.44 आसो आंसर सेमती बिट 2 टू तुम यहाँ जब बुझीपारलनि देख पाने एमती तुम्हें कर मु जस्ट कहीदे लिखा दरकार नहीं 12 ये 1.2 को कौन लिखिपर आम 12/10 लिखिपर इंटू एठे भी 12/10 इज इक्वल टू 144/100 है 10 को 10 गुणन कले के हम 100 इज इक्वल टू 1.44 है बुझल ताहले बीट आई के हम देख 0.12 रो होल स्क्वायर इज इक्वल 0.12 इंटू 0.12 इज इक्वल टू एठी भी सेमती लिख 144 इठे दुईटी अंक अच्छी दशमिक पर एठी भी दुईटी अंक अच्छी ताहले हमर आंसर केते आसीबो 4टी अंक छाड़ी दशमिक टोपा रहिबो 0.00144 4टी अंक है ना दशमिक पर 1 2 3 4 बुझीला नेक्स्ट बिट 3 टा कौन देछि देखो पिला माने 0.012 रो होल स्क्वायर इज इक्वल टू 0.012 इंटू 0.012 इज इक्वल टू केते हला 144 लिखिबो एठी केतुटा अंक पर अछि दशमिक 3टा अंक एठी दशमिक पर 3टा अंक अछि 3 3 6टा अंक ताले तीनोटी जीरो पकेबो एठी 1 2 3 तापर दशमिक बिंदु दब ता आगरे आ गोटे 0 लिखिदब आंसर आसीगला हमर बुझिलो पिलाने दशमिक पर ये 3टी अंक अच्छी ये भी 3टी अंक 3 3 केते हला मिसे दब दुईटी जाक 3 3 6 है ता अर्थ दशमिक पर आमर 6टी अंक रहा दरकार ये 3टी अंक अच्छी 144 ता पूर्व आउ 3टी जीरो पकईदेले आमर आंसर ठीक आसो नेक्स्ट देख IV 120 रो होल स्क्वायर यहाँ तुम जाच 120 144 लिखिदेल एठी गोटे जीरो अच्छी माने आमर वर्गर केतोटी जीरो आसो दुईटी जीरो आसो दुईटी जीरो पड़ो ये है 14400 अच्छा सरीगला नेक्स्ट देखा क्वेश्चन नंबर 7 समान मूल्य विशिष्ट संख्या गुड़िक गोल बुलाओ समान मूल्य जो संख्या गुड़िक समान मूल्य विशिष्ट होती आम गोल बुलाइबा ताल देख पिला माने आपको लिखा प्रथम ये जो इज इक्वल चिन्हटा देती ये भूल अच्छी पिला माने ये प्रिंट मिस्टेक अच्छी ये गुणन चिन्ह हम 3 to the power 2 ये मझिरे गुणन चिन्ह हम अच्छा ताल देख 2 to the power 4 इंटू 3 to the power 6 एतिक अच्छी प्रथमटा ताहले सेकेंडटा आमर केते आसुची देखिबा ठीक यही जिनस आसुची ना नाई आम देखीदबा 6 to the power 4 इंटू 3 to the power 2 इज इक्वल टू 6 बदल आम कौन लिखिपर 2 इंटू 3 रो घात 4 कौन बुझीपारच ना ना 6 बदल आम ये लिखिले 2 इंटू 3 ये ऊपर घात अच्छी 4 से घात भी 4 लिखिले गुणन 3 रो स्क्वायर इज इक्वल टू 2 to the power ये खोलीदबा केते हम 2 रो घात 4 हम 3 रो घात 4 इंटू 3 रो घात 2 ताहले केते आसिला हमर 2 रो घात 4 गुणन 3 रो घात 4 3 रो घात 2 अच्छी ताहले 3 रो घात केते हम 4 मिश्रण 2 केते हला 2 रो घात 4
गुणन 3 ର ଘାତ 6 ଆସିଲା ଆମର ପ୍ରଥମଟି ଯାହା ଲେଖା ହେଇଛି ଇଏ ବି ସେୟା ଆସିଲା ଆମର ଆସିଲା ନା ନାହିଁ। ଆଚ୍ଛା ପିଲାମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ଏହି ଦୁଇଟି ସମାନ ଆସିଲା 6 ର ଘାତ 4 ଗୁଣନ 3 ର ଘାତ 2 ଯାହା ଇଏ ବି ଆମର ଆସିଲା ସେୟା 2 ର ଘାତ 4 ଇଣ୍ଟୁ 3 ର ଘାତ 6 ସେୟା ଆସିଲା। ତାହେଲେ ଦେଖିବା ଏଠି 6 ର ଘାତ 10 ସେ ଆସୁଛି କି ନା ଅଲଗା ଆସୁଛି। 6 ର ଘାତ 10 ତାକୁ 6 କୁ 2 ଗୁଣନ 3 କରିଦେବା ତାର ଘାତ କେତେ ଆସିଲା 10 ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ 2 ର ଘାତ 10 ଇଣ୍ଟୁ 3 ର ଘାତ 10 ତାହେଲେ ଅଲଗା ଆସୁଛି ପିଲାମାନେ ଇଏ ହେବନି। ତାହେଲେ ଏଠି ଦେଖିବା 18 ସ୍କୋୟାର ଇଣ୍ଟୁ 6 ର ସ୍କୋୟାର 18 ର ସ୍କୋୟାର ଇଣ୍ଟୁ 6 ର ସ୍କୋୟାର ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 18 ବଦଳରେ କେତେ ଲେଖିବା 2 ଗୁଣନ କେତେ ହେବ 9 9 ମାନେ କେତେ 3 ର ସ୍କୋୟାର ତାର ହୋଲ୍ ସ୍କୋୟାର ଇଣ୍ଟୁ 6 ର ସ୍କୋୟାର 6 କୁ କ'ଣ ଲେଖିପାରିବା 2 ଗୁଣନ 3 ତାର ସ୍କୋୟାର ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ କେତେ ହେଲା 2 ର ସ୍କୋୟାର ଇଣ୍ଟୁ 3 ର ସ୍କୋୟାର କେତେ ହେଲା 3 ର ଘାତ 4 ଗୁଣନ 2 ର ଘାତ 2 ଗୁଣନ 3 ର ଘାତ 2 ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ ଏଠି ଦେଖ ପିଲାମାନେ 2 ର ଘାତ 2 2 ର ଘାତ 2 ତାକୁ ଯୋଗ ମାନେ ଦୁଇଟି ଯାକ ଗୁଣି ଦେଲେ କେତେ ଆସିବ 2 2 ମିଶିଯିବ 2 ର ଘାତ 4 ହେଲା ଇଣ୍ଟୁ 3 ର ଘାତ 4 3 ର ଘାତ 2 କେତେ ହେବ 3 ର ଘାତ 6 ଇଏ ବି ସମାନ ଆସିଲା ଆମର 2 ର ଘାତ 4 ଗୁଣନ 3 ର ଘାତ 6 ତେଣୁ ଇଏ ବି ଆମର ଠିକ୍ ଏ ତିନୋଟି ଯାକ ସେମ୍ ଆସିଲା ଆମର କେତେ ଆସିଲା 2 ର ଘାତ 4 ଗୁଣନ 2 ର ଘାତ 6 ଇଏ କେବେ ବି ହେବନି 6 ର ଘାତ 24 6 ର ଘାତ 24 ମାନେ 2 ର ଘାତ 24 3 ର ଘାତ 24 ହେବ 2 ର ଘାତ 24 ଗୁଣନ 3 ର ଘାତ 24 ହେବ କି ହେବନି ତେଣୁ ଏଇ ତିନୋଟି ଆମର ସମାନ ମୂଲ୍ୟ ବିଶିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟା ହେଲା ସମାନ ମୂଲ୍ୟ ବିଶିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟା ଏଇ ତିନୋଟି। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 8 କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 8 ନିମ୍ନଲିଖିତ ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍ଥଳରେ ବୃହତ୍ତର ସଂଖ୍ୟାଟିକୁ ଚିହ୍ନଟ କର ବୃହତ୍ତର ସଂଖ୍ୟାଟି କେଉଁଟି ଆମେ ଚିହ୍ନଟ କରିବା ଦେଖ ଏଠି କ'ଣ ଅଛି ଆଇ ନମ୍ବରଟା 4 ର କ୍ୟୁ କିମ୍ବା 3 ର ଫୋର୍ଥ 4 ର କ୍ୟୁ କେତେ 4 ଇଣ୍ଟୁ 4 ଇଣ୍ଟୁ 4 4 ଚଉକୁ 16 ଚଉକୁ 64 ଆସିଲା ଆମର ଆନ୍ସର ସେମିତି 3 ର ଫୋର୍ଥ ଦେଖିବା 3 ର ଫୋର୍ଥ କେତେ 3 ଇଣ୍ଟୁ 3 ଇଣ୍ଟୁ 3 ଇଣ୍ଟୁ 3 ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 3 3 9 3 27 3 81 ଆସିଲା କେଉଁଟା ବଡ଼ ହେଲା 3 ଟୁ ଦି ପାୱାର 4 ଯାହାର ଘାତ ଅଧିକ ସେଇ ସଂଖ୍ୟାଟି ବଡ଼ ହେଲା 3 ଟୁ ଦି ପାୱାର 4ଟା ବଡ଼ ହେଲା ବୁଝିପାରୁଛ ନା ନାହିଁ ହେଲେ ଲେଖିବା ଆମେ 3 ଟୁ ଦି ପାୱାର 4th ଇଜ୍ ଗ୍ରେଟର ଦେନ୍ 4 ଟୁ ଦି ପାୱାର କ୍ୟୁ ବିଟ୍ ଆଇଟା ଦେଖ 2 ର ଘାତ 8 ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ କେତେ ଆଣିବା 2 ର ଘାତ 8କୁ ଆମେ 2 ର ସ୍କୋୟାରର ଫୋର୍ଥ ଲେଖିପାରିବା ନା ନାହିଁ 2 ର ସ୍କୋୟାର ମାନେ କେତେ 4 4 ଇଣ୍ଟୁ 4 ଇଣ୍ଟୁ 4 ଇଣ୍ଟୁ 4 4 ଚଉକୁ 16 ଇଏ ବି 4 ଚଉକୁ 16 ଗୁଣନ 16 କେତେ ହେଲା 256 ଆସିଲା 256 ତାହେଲେ 8 ର ଘାତ 2 ବା 8 ସ୍କୋୟାର ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ କେତେ ହେଲା 8 ଗୁଣନ 8 ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 64 ହେଲେ କେଉଁଠି ବଡ଼ ହେଲା କେଉଁଠି ବଡ଼ ହେଲା 2 ର ଘାତ 8 ବଡ଼ ହେଲା ବଡ଼ ନା ନାହିଁ ତାହେଲେ ଏଥିରୁ ତୁମେ କ'ଣ ଜାଣିଲ ଏ ଦୁଇଟି ଯାକ ସିଚୁଏସନ୍ରୁ ତୁମେ ଜାଣିଲ ଯେ ଯେଉଁ ସଂଖ୍ୟାଟିର ଘାତ ବଡ଼ ସେଇ ସଂଖ୍ୟାଟି ବଡ଼ ହେଉଛି ହେଲେ 2 ଟୁ ଦି ପାୱାର 2 ର ଘାତ 8ଟା ବଡ଼ ଏଠି ଲେଖିବ therefore 2 ଟୁ ଦି ପାୱାର 8 ଇଜ୍ ଗ୍ରେଟର ଦେନ୍ 8 ର ସ୍କୋୟାର ହେଲା ନେକ୍ସଟ 3 ନମ୍ବରଟା ଦେଖ ବିଟ୍ 3ଟା କ'ଣ ଏଠି ତୁମେ ଦେଖୁ ଦେଖୁ ଜାଣି ସାରିଲଣି ଭେରି ଗୁଡ୍ କେଉଁଠି ବଡ଼ ହେବ କହିଲ
हाँ भेरी गुड 2 ର ଘାତ 100 2 ର ଘାତ 100 ଠିକ୍ आंसर 2 ର ଘାତ 100 ବଡ଼ ହେବ 100 ର ସ୍କୋୟାର 100 ର ସ୍କୋୟାର ମାନେ କେତେ ଆସିଲା 100 ଗୁଣନ 100 ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 1ରେ 4ଟା ଶୂନ କିନ୍ତୁ 2 ର ଘାତ 100 ମାନେ କେତୋଟି 2 ର ଗୁଣଫଳ 100ଟି 2 ର ଗୁଣଫଳ ବୁଝିପାରୁଛ ନା ନାଇଁ 5ଟି 2 ର ଗୁଣଫଳ ହେଲେ କେତେ ହେବ ଫଳ ମନେକର ଆମେ ଏଇଠି ଲେଖିବା 2 ର ଘାତ 5 ତାର ଘାତ 20 ଲେଖିପାରିବା ନା ନାଇଁ ବୁଝିଲ ନା ନାଇଁ 100 ବଦଳରେ କ'ଣ ଲେଖିଲି ମୁଁ 20 ପଞ୍ଚା 100 ତେଣୁ 2 ର ଘାତ 5 ତାର ଘାତ 20 ଲେଖିଦେଲି ହେଲେ 2 ର ଘାତ 5 ମାନେ କେତେ 32 ବୁଝିପାରୁଛ ନା ନାଇଁ 32 ର ଘାତ କେତେ 20 ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ ଆଚ୍ଛା ପିଲାମାନେ ଦେଖ ଏଇଠି ଆମେ 32କୁ 32ର ସ୍କୋୟାରର ତାର ଘାତ 10 ଲେଖିପାରିବା 32ର ସ୍କୋୟାର ମାନେ କେତେ ଜାଣିଛ 1024 1024ର ଘାତ 10 ମାନେ 10ଟା 1024 ସେ 24 ଛାଡ଼ିଦିଅ 10ଟା 1000 ଗୁଣିଲେ ବଡ଼ ହେବ ନା 10,000 ବଡ଼ 10ଟା 1000 ଗୁଣିଲେ ବଡ଼ ନା 10,000 ବଡ଼ 10କୁ 1000ରେ ଗୁଣିଲେ ବଡ଼ ନା 10ଟା 1000 ଗୁଣିଲେ ବଡ଼ ଗୁଣନ କଲେ ବଡ଼ କେଉଁଟା ବଡ଼ ହେବ ଏଇଟା ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ବଡ଼ ହେବ ତାହେଲେ ଆମେ କ'ଣ ଲେଖିବା 2 ର ଘାତ 100 ଆମର ବଡ଼ ସଂଖ୍ୟା ଲେଖିବ 2 ର ଘାତ 100 ଏଇଟା ଆମର ବଡ଼ ସଂଖ୍ୟା 2 ର ଘାତ 100 ଇଜ୍ ଗ୍ରେଟର ଦେନ୍ 100 ର ଘାତ 2 ବା 100 ସ୍କୋୟାର 100ର ବର୍ଗ ଆଚ୍ଛା ନେକ୍ସଟ ଯିବା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 9 କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 9 ଏକ ଡାଏରୀ ଫାର୍ମ ବର୍ଷକୁ 8.5 ବିଲିୟନ ପ୍ୟାକେଟ୍ କ୍ଷୀର ଉତ୍ପାଦନ କରିବାକୁ ଯୋଜନା କରୁଛି ସେମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ୟାକେଟ୍ ପାଇଁ ଏକ ଅନନ୍ୟ ଆଇଡି ପରିଚୟପତ୍ର କାର୍ଡ଼ ଚାହୁଁଛନ୍ତି ଯଦି ସେମାନେ 0 to 9 ଅଙ୍କଗୁଡ଼ିକୁ ବ୍ୟବହାର କରିବାକୁ ସ୍ଥିର କରନ୍ତି ତେବେ କୋଡ଼ରେ କେତୋଟି ଅଙ୍କ ରହିବ ବୁଝିପାରୁଛ ନା ନାହିଁ ପିଲାମାନେ 8.5 ବିଲିୟନ ପ୍ୟାକେଟ୍ କ୍ଷୀର ଉତ୍ପାଦନ କରାଯିବ ତାଙ୍କ କୋଡ଼ କେତେ ନା 0 to 9 ଅଙ୍କଗୁଡ଼ିକୁ ବ୍ୟବହାର କରିକିରି କୋଡ଼ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ ତାହେଲେ କୋଡ଼ଟି କେତେ ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ହେବା ଦରକାର କେତୋଟି ଅଙ୍କ ରହିବା ଦରକାର କୋଡ଼ରେ ତୁମେ ପିଲାମାନେ ତୁମେ ନିଜେ କୁହ ତୁମେ ପଢ଼ିଛ ବର୍ତ୍ତମାନ ମାନେ 5ଟି କୋଡ଼ ଥିବା ମାନେ ତାଲା ଖୋଲିବା ପାଇଁ କେତେ କୋଡ଼ ବ୍ୟବହାର ହେଲା ତୁମେ ଦେଖିଛ ଏଇ ମାନେ ଉଦାହରଣରେ ତୁମେ ଦେଖିଥିଲ ବୁଝିଥିଲ ମଧ୍ୟ ଗୋଟିଏ କୋଡ଼ 1 ଠୁ 9 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସଂଖ୍ୟା 0 ଠୁ 9 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସଂଖ୍ୟା ନେବା ଆମେ 5ଟି ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ କୋଡ଼ ନେବା ବୁଝିପାରୁଛ ନା ନାହିଁ 5ଟି ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ଯଦି କୋଡ଼ ନେବା ତାହେଲେ 0 to 9 ଏଇଠି 10ଟି ଏଇଠି 10ଟି ଏଇଠି 10ଟି ଏଇଠି 10ଟି ଏଇଠି 10ଟି ନମ୍ବର ଆମେ ପକାଇ ପାରିବା ତାହେଲେ କେତେ ଅଙ୍କ ହେବ ଏଇଠି କେତୋଟି ସମ୍ଭାବ୍ୟ ଆମେ କୋଡ଼ ପାଇପାରିବା 5ଟି ଯଦି ଅଙ୍କ ନେବା ତାହେଲେ 10ର ଘାତ 5 ଏତିକି କୋଡ଼ ପାଇପାରିବା ଏଇଠି 8.5 ବିଲିୟନ ମାନେ କେତେ ବୁଝିପାରୁଛ ନା ନାହିଁ 8.5 ବିଲିୟନ 8.5 ବିଲିୟନ ମାନେ 8.5 into 10 to the power 9 8.5 into 10 to the power 9 ଆମକୁ ଦରକାର 8.5 into 10 to the power 9 ସଂଖ୍ୟକ କୋଡ଼ ଦରକାର ଆରେ 5ଟି ତ ନେଲେ ଆମର ସବୁ 10 to the power 5 ହେବ 10 to the power 5 ହେବ 9 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ଯଦି କୋଡ଼ ଆମେ କରିବା ତାହେଲେ 10 to the power 9 କୋଡ଼ ହେବ ଆଚ୍ଛା ପିଲାମାନେ ତୁମେ ଲେଖିନିଅ ଏଇଟା ବୁଝିବା ପାଇଁ ମୁଁ ସବୁ କରିଥିଲି ତୁମେ ଆନ୍ସର କେମିତି ଲେଖିବ ତୁମେ ଲେଖିନିଅ ପ୍ରଥମରେ ଲେଖିବ ଏକ ଡାଏରୀ ଫାର୍ମ ବର୍ଷକୁ କ୍ଷୀର ଉତ୍ପାଦନ କରିବ କେତେ 8.5 ବିଲିୟନ ପ୍ୟାକେଟ୍ 8.5 ବିଲିୟନ ମାନେ କେତେ 8.5 into 10 to the power 9
बुझीपारछ ना नहीं तुम्हें जानिच 1000 मिलियन रे 1 बिलियन 1000 मिलियन मिलियन इज इक्वल टू 10 टू द पावर 6 1000 मिलियन रे 1 बिलियन माने 10 टू द पावर 9 1 बिलियन माने 10 टू द पावर 9 हेले ताहले आमे ठीक लिखिले 10 टू द पावर 9 जदि 5 अंक विशिष्ट कोड नेबा 10 टू द पावर 5 10 टू द पावर 5 संख्यक आईडी पाइबा आईडी संभव 10 टू द पावर 5 संख्यक आईडी संभव जदि 9 अंक विशिष्ट कोड नबा ताहले 10 टू द पावर 9 आईडी संभव हबो 9 10 टू द पावर 9 ठू भी ये बड़ो 8.5 इंटू 10 टू द पावर 9 तेणु आमे केते अंक विशिष्ट संख्यक नबाऊ पड़ियो 10 अंक विशिष्ट जदि कोड नबा ताहले 10 टू द पावर 10 आईडी संभव अच्छा ताहले उत्तर आमर कौन लिखिबा तेबे कोड रे केतोटी अंक रहिबो लिखिबो देयरफॉर कोड रे 10टी अंक रहिबो अच्छा हेगला नेक्स्ट देखिबा क्वेश्चन नंबर 10 अच्छा पिला माने क्वेश्चन नंबर 10 64 एक वर्ग संख्या 8 स्क्वायर एवं घन संख्या 4 रो क्यूब सह समान 64टा 8 स्क्वायर सहित समान 4 रो क्यूब सहित समान एहीपरि अन्य कौनसी संख्या अछि कि जहा उभय वर्ग और घन अटे साधारण भावे एहीपरि संख्या गुडी को प्रकाश करिवार कौनसी उपाय अछि कि ताले पिला माने देखो 64 जेमदी गोटे संख्या जहा कि 8 रो वर्ग हेउची पुणी 4 रो घन होउची सेमती आउ किसी संख्या अछि कि बोली पचारिची हेले हाँ ना नहीं आंसर उत्तर आमर कौन लिखिबा उत्तर हाँ अछि कौन लिखिबा हाँ अछि अच्छा पिला माने 729 27 रो स्क्वायर एवं 9 रो घन अच्छा सेमती 4096 4096 कार वर्ग 64 रो वर्ग आ कार घन 16 रो घन सेमती आउरी केते संख्या अछि बुझी परछ ना नहीं हेले एहीपरि संख्या गुडी को प्रकाश करिवार कौनसी उपाय अछि कि एहीपरि संख्या गुडी को प्रकाश करिवार उपाय अछि कौन से उपाय टी पिले ना x टू द पावर 6 x रो घात 6 जे कौनसी संख्यार घात जदि 6 नबा मनगर आमे 2 रो घात 6 नबा से गोटे संख्या आसीबो सेमती 3 रो घात 6 नबा से जो संख्याटी आसीबो ताकू आमे केमती लिखि परियो 2 रो घात 6 को आमे 2 रो क्यू रो स्क्वायर एवं 2 रो स्क्वायर रो क्यूब एमती लिखि परिबा ता अर्थ 8 रो वर्ग एवं 4 रो घन सेमती 3 रो घात 6 को केमती लिखि परिबा 3 रो क्यू रो स्क्वायर इज इक्वल 3 रो स्क्वायर रो क्यूब बुझी पारलो ना नहीं ता अर्थ आमे x बदल रे जे कोनोसी संख्या x 4 5 6 जहा नबा तार घात 6 जे कोनोसी संख्यार घात 6 को आमे एही परी लिखि परिबा पिला माने वीडियो को एठी रखिबा पार्ट 2 रे
11, 12, 13, 14 ପ୍ରଶ୍ନର ଆଲୋଚନା କରିବା। ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ହେଲ୍ପଫୁଲ୍ ହୋଇଥାଏ ତାହେଲେ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ ଟିକେ କରିଦେବେ। ଯେଉଁମାନେ ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଅଛନ୍ତି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ଦବାଇ ଦିଅନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ମୋର ଆଗାମୀ ଭିଡ଼ିଓର ନୋଟିଫିକେସନ୍ ଆପଣମାନେ ପାଇପାରିବେ ଏବଂ ଗୁଡ଼ିକ ଦେଖିପାରିବେ। ପୁଣି ଏକ ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ନେଇ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବି। ଟିଲ୍ ଦେନ୍ ବାଇ ବାଇ, କିପ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।